जय जोहार, मैं हूं तपेश जैन और मैं ह ऐसे घर में आए हूं कि मोला लगथे कि छत्तीसगढ़ के संस्कृति और छत्तीसगढ़ के बोली भाखा जो हमन मन देखथन, ओला कतेक मया हवे और एखर जो प्राण हे, मोला लगथे कि छत्तीसगढ़ में अब्बड़ अकन बात हवे, बहुत चीजें हवे जो हमन मन जानथन नहीं और समझथन नहीं, लेकिन ओकर बाद में भी मोला अच्छा लगथे कि छत्तीसगढ़ी गोठियाए बर भी अच्छा लगथे। मोर साथ में पुरानिक दास साहू हे, हमाली के काम करत रहिसे, लेकिन फाग गीत एकर मंडली रहिसे, ओकर साथ में जात रहिसे। उमर हो गे, चार बार एला लकवा के अटैक होए, ओकर बाद में भी जिए के लालसा हवे, जीव हरे तो ऐसे हवे कि चलत हे। ओकर साथ में ओकर भांचा हवे, जो बांची हवे ओकर, श्रीमती सुमन साहू जी हे। और ये ह मानिकपुरी साहेब बंदगी, ओला बहुत मानथे, हुकुमचंद जी हे, काम भी करथे। और एखर जो बच्चा हवे, जो हमन सब जानथन, पिंकी साहू, वो हमर साथ में रहिथे, वो काम भी करथे, छत्तीसगढ़ी सिनेमा में काम करना चाहथे। तो हमन मन आज एखर से गोठियाबो कि का, कैसे फाग गीत हे, होरी अवैया हे, होरी के फाग गीत बहुत बढ़िया, देश के रखवार आह्वान गीत हवे। का आह्वान गीत हे, का आह्वान गीत सुनाबो, ओकर से शुरू करथन पुरानिक दास जी। हाँ। शुरू करो अपन आह्वान गीत ला। एक मिनट। जी, जी। ये धरती माता के कारण में, ये धरती माता के कारण में हमर जान जाही गा, हमर प्राण जाही गा। ये धरती माता के कारण में हमर जान जाही गा, हमर प्राण जाही गा। ये धरती माता के कारण में काकर डेरा हे चीन में, चीन में, चीन में। काकर सिंधु के पार, काकर सिंधु के पार। काकर डेरा भारत में, भारत में, भारत में। कौनो हावे रखवार, कौनो हावे रखवार। ये धरती माता के कारण में, ये धरती माता के कारण में, ये धरती माता के कारण में हमर जान जाही गा, हमर प्राण जाही गा। ये धरती माता के कारण में हमर जान जाही गा, हमर प्राण जाही गा। ये धरती माता के कारण में। चाउस के डेरा हे चीन में, चीन में, चीन में। मुस्लिम सिंधु के पार, मुस्लिम सिंधु के पार। हमार डेरा भारत में, भारत में, भारत में। फौजी हावे रखवार, फौजी हावे रखवार। ए धरती माता के कारण में, ए धरती माता के कारण में, ए धरती माता के कारण में हमर जान जाही गा, हमर प्राण जाही गा। ए धरती माता बहुत अच्छा हवे, आप मन बहुत बढ़िया गाए हो। ऐसे लगथे कि मोला कभी-कभी दिल से जो चीज़ गाए जाथे, वो आत्मा ला छूथे और देश के जवान ला ये सैल्यूट हे, ओला नमन हवे, ओकर प्रणाम। अब एक आप मन अउ कबीर भजन भी सुनाना चाहत हो आप मन, का कबीर भजन हे वो? सुमरे हो हरि नाम, सुमरे हो हरि नाम, भौंरा भुला गे काया बन में। ये भौंरा भुला गे काया बन में हो, भौंरा भुला गे काया बन में। सुमरे हो हरि नाम, सुमरे हो हरि नाम, भौंरा भुला गे काया बन में। ये भौंरा भुला गे काया बन में हो, भौंरा भुला गे काया बन में। सुमरे हो हरि नाम, सुमरे हो हरि नाम, भौंरा भुला गे काया बन में। ये बिना पंख के सुअना, उड़ चले हो आकाश, उड़ चले हो आकाश। नहीं है पहाड़, नहीं है पर्वत, कहाँ करे विश्राम, कहाँ करे विश्राम। भौंरा भुला गे काया बन में, ये भौंरा भुला गे काया बन में हो, भौंरा भुला गे काया बन में। सुमरे हो हरि नाम, सुमरे हो हरि नाम, भौंरा भुला गे काया बन में। पुराणिक जी, बहुत बढ़िया हवे। ये गाना आप मन लिखे हो कि कैसे है ये पहले? ये है भजने, भजन है। अपन कबीर साहब के। कबीर साहब के। कबीर साहब के भजन। जैसे फाग रहिसे, वो खुद लिखे हो आप? हाँ, वो खुद के। तो कतेक गाना लिख डाले हो आप मन? तो पांचवीं तक बता दो। अब ऐसे है, ऐसे तो कई ठो गाना है। अच्छा। हाँ, बहुत सारा गाना लिखे हो। यहू ला अभी तक ले कोई नहीं गा है। कौन सा? ये लिखे नहीं है। भोले बाबा कैलाश में हो, भोले बाबा कैलाश में, बइहा हो गे गा, पगला हो गे गा, भोले बाबा कैलाश में। ये भोले बाबा कैलाश में हो, भोले बाबा कैलाश में, बइहा हो गे ना, पगला हो गे ना, भोले बाबा कैलाश में। कतेक गाना लिख डाले हो आप? कौने, कौने? जी, जी, गाओ, आप मन पूरा गा दो जो। कौने जो है? और सांस के नाम से। अच्छा, सांस के नाम से हवे, लेकिन ऐसे पता नहीं कतको झन होही छत्तीसगढ़ में कि ओखर लिखइया है और ओला संजो के रखना चाहत हन। हमन मन कोशिश करबो कि ये ऐसे जो गाना लिखे है, ओला संजो के रखने के प्रयास करबो। आप मन समय देहो, एकर सेती बहुत बढ़िया है। उमर भी होगिस हे और एकर बाद में भी साहू परिवार ला भी ओकर जतेक, ओकर की अपन जो पुरखा है, ओकर सेवा करथे वो और ओला का ध्यान रखथे वो, बहुत बढ़िया बात है। आप मन समय देहो, एकर सेती धन्यवाद। जय जोहार। मोर साथ में नरेंद्र ठाकुर अंटू भैया भी है, ओकर भी बड़ा प्रेम रहिथे। और हमर मन के जो कलाकार है, जेला हमन मन सब जानथन कि पिंकी लिखथे, लेकिन गीतांजलि साहू है, ओला भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।